सिंधी अबाणी बोली, मिठड़ी अबाणी बोली, सिंधी अबाणी बोली, मिठड़ी अबाणी बोली। तंहिंखे मां कीअं विसारियां, जिंद जान तंहिं तां वारियां। तंहिंखे मां कीअं विसारियां, जिंद जान तंहिं तां वारियां। जंहिंमें ॾिनी आ मूंखे पींघे में माउलोली, सिंधी अबाणी बोली, मिठड़ी अबाणी बोली। सिंध जे झर जंग ॻोठ वाहण वस्ती हर हिक नंढे वॾे शहर में अचो त अॼु जे ॾींहं ते इहो पैगाम आम करियूं त सिंध जी सुञाणप असांजी सकाफ़त आहे, पर सिंध जी हिफ़ाज़त फ़क़ति तइलीम सां मुमकिन आहे। अॼोके ॾींहं ते तइलीम जी अहमियत खे बि ओतिरो ई उजागर करियूं जेतिरो असीं पंहिंजी सकाफ़त सां मुहबत जो इज़हार करियूं पिया। जिए सिंध, जिए सिंधी ॿोली।